दिल्ली म कुकुर अउ रईपुर म बिलई। दिल्ली म कुकुर अउ रईपुर म बिलई, हमर घर साग रोटी, ओकर घर तेलई। जिंकरे खातर उंकरे गाता है, इंकरे पाछू पाछू राम राज आता है। यहाँ का नेता है, दिल्ली म सोता है, काम का न काज का, गोबर कस चोता है। कुर्सी म बइठ जही ददा कस राज, कुर्सी म बइठ जही ददा कस राज, काम के न काज के सुर हे न सुवास। कामा जाथस बाबू राज परिवहन, कामा जाथस बाबू राज परिवहन ए, देख दई गाड़ी नोहे गाड़ा। सीट ह गड़थे कुकुर कस हाड़ा। हार्न ह जलत हे अउ लाइट ह बजत हे, उल्टा होवत हे। हार्न ह जलत हे अउ लाइट ह बजत हे। पेले म रुकत हे अउ पेले म चलत हे। 100 म 40 किराया ल बढ़ा दीच। ब्रेक नइ लगिच कि नदिया म झपा दीच। राज परिवहन के काय ठिकाना, राज परिवहन के काय ठिकाना, नरक में जाना, उहू म पछवाना। डॉक्टर ल देखबे, नर्स ल छेंकथे। मास्टर ल देखबे, तनखा ल देखथे। डॉक्टर ल देखबे, नर्स ल छेंकथे, मास्टर ल देखबे, तनखा ल देखथे। नेता मन तो लंबा लंबा। तोड़वाए बर गे रेहेंव एक ठन दांत। सरकारी हॉस्पिटल के हालत का हे, कोई अनभिज्ञ नइ हे आजकल तो। तोड़वाए बर गे रेहेंव एक ठन दांत, अउ जम्मो ल खन दिच धर के पांच। ओतको कहत हे, बाबू, ये दांत सरकारी है, जम्मो को खन दिया, मर्जी हमारी है। नर्स मन पहिरे परेतिन कस बाना, नर्स मन पहिरे परेतिन कस बाना, एती ओती आना, एती ओती जाना। लकर धकर आथे, सूजी लगाथे, पेट पीरा माढ़य नहीं, सूजी पिलाथे। एक झन डॉक्टर हमर गांव मंगलू का ऑपरेशन करत रहय। अब मंगलू बेचारा गरीब आदमी, बीचे म कहि दिस, "डॉक्टर साहब, पैसा नइ दे सकहूं," तइसे लागथे। ओकर पेट म कैंची ल छोड़। अउ एक झन डॉक्टर मोर दिमाग ला निकाल लीच, अपन में लगा लीच, मोला घाल दिस। बिना दिमाग के शरीर ला घुमावत हंव, एक खाली जगह मिलिस, त तुमन ला कविता सुनावत हंव। जब ले नरेंद्र मोदी जी बोले हे, "न खाऊंगा, न खाने दूंगा," भारी टेंशन म मैं 3 दिन से सुते नइ हंव। टेंशन के बात उही हे, जब वो कहत हे, "न खाऊंगा, न खाने दूंगा," तो अतेक ज्यादा शौचालय काकर बर बनवावत हे? नमस्कार संगवारी हो, स्वागत हे आपके एक बार फिर से मोर यूट्यूब चैनल म, जेकर नाम हे डुप्लीकेट कवि। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया आदमी बड़ा ही चंचल अउ सरल स्वभाव के होथे। कोई भी प्रश्न यदि ओमन ला पूछ दिया जाए तो अपन ढंग के जवाब देथे। कइसे जवाब देथे? अब एक किसान बेचारा के ट्रैक्टर खेत के चिखला म फंस जा रहय। भारी जोर लगात बेचारा ट्रैक्टर के चक्का निकल जाए, निकल जाए, ट्रैक्टर के चक्का आहे कि निकले के नाम नहीं। अब बगल से एक अंग्रेज पर्यटक गुजरिच, अब अपन भाषा म पूछथे। अब किसान बेचारा ल अंग्रेजी थोड़े समझ आवय गा। अंग्रेज कहिथे कि "what happen?" मतलब का होइच? समझ गे किसान बेचारा। अब लेकिन किसान के समस्या ये हे कि अब किसान बोलही तो का अंग्रेज ल समझ आही? अब वो अंग्रेजी झाड़े के कोशिश करिस। कइसे अंग्रेजी बोलथे? माय ट्रैक्टर के चक्का इस चिखला म फंसिंग, न हिलिंग, न डुलिंग, साले घुर्र घुर्र, घुर्र घुर्र करिंग। छत्तीसगढ़िया बच्चा मन तो अउ ज्यादा चंचल स्वभाव के, बड़ा ही नटखट। एक लड़का के तबीयत खराब रहय, अब ओकर पिताजी कहिथे कि बेटा, ये दवाई खा ले। अब लइका हे कि खाए के नाम नहीं, दवाई खाबे नहीं करंव। अब पिताजी दिमाग लगाथे, रसगुल्ला में गोली डाल के दे दिस, ले बेटा, रसगुल्ला खा। 10 मिनट बाद घूम के आथे, ओकर पिताजी पूछथे, बेटा, रसगुल्ला खाए हस? हाँ पापा, रसगुल्ला खाए हंव। फेर वो रसगुल्ला के अंदर गुठलू निकलिस ना, तेला फेंक दे। रसगुल्ला में कोनो गुठलू होही का? तो यही हमर छत्तीसगढ़ी गुरतुर गोठ में आप सबके समक्ष प्रस्तुत करत हंव आज छत्तीसगढ़ी कवि श्री कोदूराम दलित जी के कुछ छत्तीसगढ़ी दोहा। हेमंत गइस, जाड़ा भागिस, आइस सुख के दाता बसंत। जइसे सबला सुख देये बर आ जाथे कोनो साधु संत। बड़ गुनकारी अब पवन चले, चिटको न जिनावय जाड़ घाम। ये ऋतु म सुख पाथे मनखे अउ पशु पक्षी तमाम। जम्मो नदिया नरवा मन के पानी होगे निच्चट फरियर, अउ होगे सब रुख राई के डारा पाना हरियर हरियर। चंदा मामा बांटे चांदी, अउ सूरज नारायण देवय सोन। इकर सही पर उपकारी तुम ही बताओ, अउ हावय कोन? लुवई मिंजई सब्बो होगे हे, अउ धान धरा गे कोठी मा। लुवई मिंजई सब्बो होगे हे, अउ धान धरा गे कोठी मा। बपुरा कमिया राजी रहिथे, बासी मा अउ लंगोटी मा। अब कहूँ चना अरसी मसुर के भर्री अड़बड़ चमकत हे। बड़ नीक चंदैनी रात लगे, जम्मो बस्ती मा छमकत हे। ढोलक बजाय, दादरा गाय, गाय ठेलहा मा दाई माई मन। ठट्ठा गम्मत अउ काम बुता सब करथे ननंद भौजाई मन। कोनो मन खेत जाय अउ बटुरा फल्ली लाय भर के झोरा, अउ कोनो लाय गदेली गहूं चना भूंजे खातिर होरा। अब चेलिक मोटियारिन मन के खेले खाए के दिन आइस। डंडा फुगड़ी अउ रीले फाग नाचे गाए के दिन आइस। गुन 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 करके भौंरा मन गुन बसंत के गावत हे, अउ रटय राम धुन सुआ मन कटखोलवा ताल बजावत हे। कवि मन के घलो कलम ह चल गे, बिन लोहा के नांगर सही। कवि मन के घलो कलम ह चल गे, बिन लोहा के नांगर सही। अउहा तउहा लिख डारत हे, जे मन में भाय कुछु कहीं। होले तिहार अब तो हवय, हम एक रंग रंग जाबो जी। होले तिहार अब तो हवय, हम एक रंग रंग जाबो जी। हम एक हवन, हम नेक हवन, दुनिया ला आज बताबो जी। एकर कतेक गुन गावं मैं, ये ऋतु के महिमा हे अनंत। एकर कतेक गुन गावं मैं, ये ऋतु के महिमा हे अनंत। आथे सबके जिनगानी मा, गर्मी, बरखा, जाड़ा, बसंत।